डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपरे सामे नजर करूं क्रांतिकारी वीरांगना झलकारी बाई री बात। महाकवयित्री सुभद्रा कुमारी चौहान री कालजयी कविता आज भरतखंड रे कण कण में गूंजती थकी देशवासियों रे मोय सूरापणे रो संचार करे। बुंदेले हरबोलों के मुंह हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी। मर्दाना मरटधारी आजादी री दीवानी साखात चंडी रूप झांसी री महारानी लक्ष्मीबाई रो नाम सुणता ही छाती जोश और गिरवे सूं फूल जावे, जिण अंग्रेजों री लूंठी सेना ने धूड़ चटाई दीधी। खैर, ओ सांगोपांग बात आपने आगे सुणावांला। आज मूं आपने एक महारानी लक्ष्मीबाई री वीरांगना साथणकी री बात सुणाऊं, जिको देश री आजादी और झांसी री आन बान सारू किण तरह रानी री ढाल बण गोरां सूं सामी छाती भिड़ी। देश रा घण मानीता कवि श्री मैथिली शरण गुप्त री एक कविता है, जिणमें कह्योड़ो है कि जाकर रण में ललकारी थी, वो झांसी की झलकारी थी, गोरों से लड़ना सिखा गई, इतिहास में झलक रही, वह भारत की ही नारी थी, वह भारत की ही नारी थी। इतिहास साखी है कि आजादी री लवना जिती भारत रे सूरवीरों ने लाग्योड़ी ही, उती मर्दानी वीरांगनाओं ने लाग्योड़ी ही। भारत माता री आजादी और आबरू वास्ते सपूत सूरापुरों रे सागे मात शक्ति पण सोवटा माथा दीधा। जद देश, धर्म और आर्य संस्कृति माथे ओंच आई, अठे री वीर नारियों मेहंदी राच्यां सुकोमल हाथों में तलवार थामी और दुश्मियों रा दांत खट्टा कर इतिहास रे पौंदड़ों में सोनीला आखर मांड अमर हो गई। मूं बात करूं बुंदेलखंड प्रदेश रे जंगलात में बस्योड़े एक आदिवासी गांव री, जिण गांव री झूंपड़ी में निर्धन सदोवा उर्फ मूलचंद कोळी री जोड़ायत जमणाबाई उर्फ धनिया री कोख सूं 22 नवंबर 1830 ने एक रणचंडी स्वरूपी शक्ति कन्या रो जन्म हुओ, जिणरो नाम राख्यो झलकारी। बासा, भारत माता री बेटी झलकारी बालपणे सूं ही घणी चपल, चातरक और जिगर आली ही। गरीबी और मुसीबतों रे बिचाले पळ्योड़ी झलकारी बाई आपरी धुन में ही मस्त रेवती। आपरी बिरादरी रे बाळां भेळी रमत रमती और धोरां माथे बाळू रेत रा किला बणावती और खेल में सगळां साथीड़ों ने हराय माटी रे किले री रक्षा करती। बाळपणे री अल्हड़ उमर पार कर झलकारी जद लबाकड़ी सी हुई तो आपरे परिवार रे काम काज में हाथ बंटावण लागी। खेती बाड़ी रे सागे भेड़ बकरियां चरावणी, जंगल सूं ईंधणियां लावणी आद काम काज घणी समझदारी और कोड सूं करती। झलकारी रा पिताजी मूलचंद कोळी झांसी राज री चाकरी में हा, जिको शस्त्र पाती जुद्ध कला रो पूरो ज्ञान राखता। आपरे घर में तीर, कबाण, ढाल, तलवार, भाला, कुल्हाड़ी, कटार आद शस्त्र हा, जिणरो अभ्यास झलकारी बाई करती रहती। बासा, जोबन री पेड़ी माथे पग राखता ही चरित चकोरी झलकारी बाई रो शरीर बसंत रे बगीचे ज्यूं हड़हड़ाहट करवा लाग्यो। चौड़ी बजर छाती, सबळा हाथ पग, राती चिट्ट मोटी मोटी आंख्यां, पातळी कड़ियां ताई लड़ता बासंग नागणी ज्यूं भमराळा केस, कामदेव ने भस्म करे जेड़ी तेजवान चेहरे वाली, हिम्मत वाली, चार आंगळ काळजो। एक दिन झलकारी बाई आपरा चौपायों ने चरावण रोही में गई। आवती बेळा लकड़ियां रो भारो लावण सारू कुल्हाड़ी और रस्सी पण साथे ले ली। जंगलात में बळीतो बाट और बाटती बेळा अबाचूक रो एक चीतरो निकळ्यो और झलकारी री बकरियों माथे ताटक्यो। पशुओं रे धड़बड़ाहट सूं झलकारी सावचेत हुई। चीतरे ने चौपगां पालतू जनावरों माथे हमलो करतो देख झलकारी रो चंडी रूप चेतन हुओ। आंख्यां सूं अंगारा बरसावती बहादुर बाळा झलकारी आपरी कुल्हाड़ी ले चीतरे सामी जाय जोर सूं हाकल कीधी। बासा, निर्जन वन में मानखे री आवाज सुण चीतरो थबकीज गयो और दूजे ही पल पशुओं रो लारो छोड़ झलकारी बाई माथे झापट्यो। छटाळी झलकारी फुर्ती सूं कुल्हाड़ी रो वार चीतरे री भोड़की माथे कीधो। तीखी धार वाली कुल्हाड़ी रे तेज वार सूं चीतरे रे तो चळेटो चढ़ गयो और उणीज बखत बंबूटियो खाय उठ गयो और झलकारी माथे ऊचक्यो। झलकारी तो आब देख्यो नी ताब, चीतरे रे लिलाड़ माथे ठरकाई कुलाड़ी, जिको बठे ढिगलो वेग्यो। जंगल रे खतरनाक हिंसालू जानवर री कपाल क्रिया कर अलमस्त झलकारी अटकेलियों करती बळीते री भारी सिर माथे राख और पशुओं ने ले आपरे गोळ पूगी। बासा, झलकारी रे अपरबळ सूरापे री बात रो हाको चारूं मेर फैल गयो। आम मिनख री जबान माथे फकत एक ही चर्चा चाले के झलकारी बाघ मारियो, झलकारी सिंह मारियो। झलकारी री वीरता देख उणरे पिता मूलचंद कोली, झांसी फौज रे सिपाही और महाराजा रे खास अर्दली पूर्णमल कोली सूं झलकारी रो ब्याव कर दीधो। झलकारी गांव री सपूतराणी बेटी बाखीजती, जिणरे ब्याव में आखे गांव लाड कोड करवा उमड़न आया और वीरांगना झलकारी बाई रो ब्याव धूमधाम सूं होयो। गांव री होणहार मर्दानी बेटी री सीख भेळा सगळे गांववासियां रे नैणां सूं गंगा जमना बेवण लागी। टूटते काळजे सगळा केवण लाग्या के दीकरी वे तो झलकारी जेड़ी, भलां जाई सदो वारे। बासा, झलकारी नी तो पढ़ी लिखी ही अर नी कदे स्कूल रो बारणो ही देख्यो, पण हिये री ऐसी सुघड़ के आंगळियों माथे लेखो कर भण्योड़ों ने ही पछाड़ देती। उण बखत भणाई पढ़ाई कठे? उण जमाने में तो बस एक ही पढ़ाई ही के ज्यों त्यों कर चतराई और बहादुरी सूं देश री रक्षा करणी, दुश्मन ने हरावणो और खुद री जिंदा बचाए राखणी। साम, दाम, दंड, भेद आद उसूलों माथे चाल खुद बचणो और दुश्मन ने मारणो। इण तरह री पढ़ाई और देशभक्ति रे गुणों सूं ओत प्रोत झलकारी री कीर्ति जद झांसी महाराणी लक्ष्मीबाई सुणी तो उणने आपरे महल में तेड़ाई। बासा, सूरापणे रे संस्कारों री पूतली झलकारी बाई हल्को सो सिणगार कर झांसी महाराणी लक्ष्मीबाई रे महलात में जुद्ध कक्ष में पहुंची। महाराणी सा री जय हो और खम्मा घणी हुकम कर ज्यों ही झलकारी हाजिर हुई, महाराणी सा तो एकाएक बुत हुय गया। कठे कोई दर्पण में खुद रो चेहरो तो नी देख रही है? भगवान झलकारी बाई ने महाराणी लक्ष्मीबाई जेड़ो ज उणियारो दीधो। आपरे उणियारे री हम शकल दप दप करते ओजस्वी चेहरे वाली मर्दानी तरुणी ने देख महाराणी लक्ष्मीबाई रो जोश कसणा कवच तोड़ बारे आवण लाग्यो। आज झांसी ने एक बड़े लक्ष्मीबाई मिल गई। धन्य हो गई झांसी और धन्य हो गई महाराणी लक्ष्मीबाई। महाराणी सा घणे अंजस सूं झलकारी ने बाहों में भर उर लगाई। दो वीरांगनाओं रो मीठो मिलाप देख इंद्र भगवान आपरो रथ उलटायो और दूधे बूठा मेघ। यूं लागो जाणे बेमाता पूर्व जन्म री दो जुड़वा बहनों ने मिलाई दीधी। बासा, झलकारी बाई महाराणी लक्ष्मीबाई री खास मोनेतण, साथण की और अंग रुखाली बण गई। दोनों वीरांगनाओं रा घोड़ा जुद्ध अभ्यास रे टोणे एक साथे कुचालों भरे। महाराणी सा रात दिन अभ्यास कराए झलकारी बाई ने जुद्ध कला री सांगोपांग सिखलाई दीधी और झलकारी रण कला में प्रवीण होय गई। महाराणी लक्ष्मीबाई री अगवाणी में महिला सेना री टुकड़ी दुर्गा दल रो गठन हुओ, जिणरी सेनापति झलकारी बाई ने बणाई। अंग्रेजों री नजर झांसी रे अणभेद किले माथे घूमती रहती। नित रा धिंगोणा होता ही रहता। रणभूमि में महाराणी और झलकारी रा घोड़ा तड़ोबड़ी ताटकता। और झांसी रे लोगों ने अळगा सूं तो भ्रम हो जातो कि महाराणी लक्ष्मीबाई कुणसी है और झलकारी बाई कुणसी है। पण जद नजीक सूं देखता तो मुकुट सूं ओळख लेता। झलकारी बाई कई बार राणी रे वेश में पाणी में मच्छी ज्यों भांत चाल और अंग्रेजां री लूंठी सेना ने चीरती निकळ जाती। महाराणी लक्ष्मीबाई रे समान कद काठी और सोन शिकल री बदौलत झलकारी बाई फिरंगियों ने बुद्धू बणाए धोखो देवण में कामयाब हो जाती। झांसी री महाराणी ने डबल रोल में देख गोरा डफाचूक हो जाता। बासा, सन 1857 रे पहले स्वाधीनता संग्राम रे मांय झांसी रे एक भेदिये सिपाही री मदद सूं अंग्रेजों री सांवठी फौज झांसी रे अणभेद किले ने घेर लीधो और किला रा चारूं मेर बारूदी सुरंगों बिछाए, ठावां ठिकाणों माथे तोपों फिट कर और मोर्चो संभाल्यो। झांसी री फौज तलवारां और भालां सूं फिरंगियां रो कचर घाण काढ दीधो। सेवट झांसी रे परंपरागत शस्त्रां माथे अंग्रेजों रा आधुनिक अस्त्र भारी पड़वा लाग्या। तोफां और बंदूकों सामी भालां और तलवारों री चमक कम पड़वा लागी। महाराणी लक्ष्मीबाई ने विपत में देख वीरमती झलकारी रे अंतस में जोश रो ज्वालामुखी भभकण री तैयारी करवा लागो। आंख्यां सूं खीरा बरसावती सिंघणी झलकारी आपरे हिये माथे हाथ दे और विचार करवा लागी। झलकारी, आज थारी पारख्या री घड़ी है। जुद्ध री कूटनीतिक चाल मुजब इता दिन थूं अंग्रेजों ने खूब धोखा दे बच निकलती रही, पण आज थने बचणो नी है, आज थने मरणो है। झांसी री लाज खातर, भारत माता री आजादी खातर, मालकिन महाराणी री मरजाद और रक्षा खातर आज थने फकत और फकत एक ही काम करणो है, महाराणी रो बेस धारण कर स्वामी छाती दुश्मी ने हाथ बतावणा है। झलकारी, थारी जिया जूण और वीरता रो हेतु इणी में ज है के थूं महाराणी लक्ष्मीबाई बण और स्वामी भक्ति रो मोल चुका। बासा, हल्दी घाटी रे जुद्ध में जको फरज झाला मान सिंह निभायो, उणीज भांत वीरांगना झलकारी बाई आपरो घोड़ो उठायो और महाराणी लक्ष्मीबाई कने जाय बोली, म्हारे हाडों री धणियोणी और झांसी री मुकुटमणि महाराणी सा, आज थाने एक सखी रो कहणो मानणो पड़ेला, जिणमें कोई दोष नी है। भगवान श्री कृष्ण रण छोड़ राय क्यों कहवाया? महाराणा प्रताप हल्दी घाटी रे जुद्ध में कांई कीधो? वीर दुर्गादास उम्र भर कांई कर्यो? बस ओईज आप करो, महापुरुषों रे चीले माथे चालो। आजादी रो ओ जुद्ध कोई छेलो जुद्ध नी है। गोरां सूं मुक्ति सारू एड़ा कई जुद्ध लड़ना पड़ेला। तोफों और बंदूकों री ताकत आगे मूर्खता सूं मरणो कोई समझदारी कोनी। एड़ी अबखी वगत में भविष्य री रणनीति बणावण सारू जीवतो बच निकलणो साचो सूरापणो है, ओई देशभक्ति है। आज अंग्रेजां सूं स्वामी छाती जुद्ध म्हूं लड़ूंली और इण बाबत आपरी अदनी साथणकी दासी ने एक दिन महाराणी लक्ष्मीबाई बणवा री मोहलत दिराओ, झांसी री राणी। झलकारी बाई री साची स्वाम भक्ति देख राणी रो बजर वीर नारी हृदयो अपणायत री ओट सूं नैणों रे मारग छलकण लाग्यो। झलकारी ने छाती रे लगावती राणी बोली, ना म्हारी बैन, ना। म्हारी ठोड़ म्हूं थने मौत रे मूंडे आगे नी करूं। अगर जे थने मौत रे मूंडे आगे करूं तो म्हारी रजपूती लाजे, म्हारो क्षात्र धर्म लाजे और म्हारी झांसी लाजे। सूरमी झलकारी हाथ जोड़ बोली, हे राणी सा, आज आखे देश और झांसी ने आजादी री लड़ाई खातर महाराणी लक्ष्मीबाई री खास जरूरत है। इण वास्ते आप आगले जुद्ध री तैयारी करो, इण जुद्ध में मैं संभाळूं। बासा, साची साम धर्मी स्वामी भगतण रणबांकू री झलकारी बाई अंग्रेजों री फौजों ने चीरती, मार काट मचावती खास मोर्चा रो चक्रव्यूह तोड़ और बारे निकल गई। अंग्रेजां झलकारी ने ही महाराणी लक्ष्मीबाई समझ ली और सगळी फिरंगी फौजां झांसी किला सूं ध्यान हटाय उण वीरांगना माथे ताटकी। गोरां री सावळी फौज झलकारी ने चारूं मेर सूं घेर लीधी। अठे महाराणी लक्ष्मीबाई मौको देख किला सूं बारे निकळ आपरे गुप्त जुद्ध शिविर में जाय जुद्ध री आगली रणनीति माथे सलाह मशवरा करवा लागी। वीर नारी झलकारी चंडी सी चलकती, काळका सी कलकती, पद्म नागणी सी फुफकारती, घायल शेरणी सी दहाड़ती, फिरंगी सेना माथे टूट पड़ी। झलकारी री तलवार बिजली री फुर्ती सूं पळकण लागी अर दुश्मियों रा माथा रणखेत में गिड़कण लागा। झलकारी रे शरीर सूं खून बेवण लागो। छेवट संकड़ो घेरो कर गोरां उणने जीवती पकड़ लीधी अर जनरल रोज स्वामी पेश कीवी। अंग्रेजी सेना महाराणी लक्ष्मीबाई रे भ्रम में झलकारी ने गिरफ्तार कर खुशी मनावण लाग्या। बासा, जद जनरल रोज और सेना ने असलियत रो पतो लागो तो माथो कूट लीधो के ओ तो राणी री हमशक्ल झलकारी बाई है। अंग्रेजां ने मूर्ख बणाय स्वामी भगतण झलकारी बाई हंसती मुळकती केवण लागी, थां लोग जिण राणी री खोज करो बो थाने कदे ही नी मिले। झलकारी बाई री निडरता, देशभक्ति, वीरता और अल्लड़ता देख जनरल रीस में धोम झाळ हो गयो और केवण लागो, अब हम यहाँ अधिक समय नहीं टिक पाएंगे, क्योंकि हिंदुस्तान में ऐसी पागल देशभक्त औरतें भी रहती है। इतिहासकार एड़ी शक्ति भारतीय नारी री शहादत माथे अलग-अलग मत राखे। कोई केवे के झलकारी बाई रणभोम में लड़ती काम आई, कोई केवे उण सबला नार ने अंग्रेजां तोप रे मोंडे उड़ाई दीधी। जो भी हो, जो भी केवे, पण 4 अप्रैल 1857 रे दिहाड़े ओ माँ भारती री होणहार मर्दानी दीकरी आजादी री बलिवेदी माथे कुर्बान होय अर अमर होय गई। अफसोस री बात आ है कि इण वीरांगना ने इतिहासकारां इत्ती नी बखाणी जित्ती ना बखाणनी चाहिती। सन 2001 रे मोय भारत सरकार वीरांगना झलकारी बाई री याद में एक डाक टिकट जारी कीधो। इण भांत कई वीर वीरांगनावां और बलिदान री मजबूत नींव माथे आजादी रो महल ऊभो, पण नींव ने कोई नी देखे। लोग तो आलीशान जाली झरूखां ने देख्या करे। बुंदेलखंड रे लोक जीवन में झलकारी बाई रा गीत घणा चावा ठावा है। आपां ने एड़े गुमनाम शूरवीरां और वीरांगनावां ने जग चावा करणा चाहिए। स्कूली पोथियों में एड़ी बातों छापणी चाहिए, जिणने बाच और टाबर आजादी और देश धर्म री कीमत पछाणे। धन्य हो वीरांगना झलकारी बाई।